त संगवारी, आप मन ल बता दन, हमन आज खाए बर आए हन फालूदा। जेन फालूदा म चॉकलेट फ्लेवर हे, ओला लगवाए हन आज। ते भाई बनात हे, देखो, बारी बारी से सब सामान ल डालत जाथे, जेन भी मटेरियल लगथे तेन ल। आप मन देखो, बारी बारी से पूरे डालत जाथे। अउ आप मन खाए हो कि नहीं फालूदा, अउ फालूदा में के प्रकार के ओमा टेस्ट ले हो तेन ल बताहू, अउ बनथे तेन ल, अउ कोन कोन जगह खाए हो तेन ल बताहू। अउ मैं ह खाए हूँ महाराष्ट्र, जेन पूना के वो मुखवाई में, जेन चौराहा तेन में खाए हूँ संगवारी हो। ये भाई कतका सुघर मस्त बना के देवत हे, देखो आप मन। अउ ये चॉकलेट फ्लेवर हरे फालूदा में। अउ ये ह आप मन ल मिलही 70 रुपया, प्राइस हे एकर 70 रुपया। देखो कतका सुघर मस्त बना के देवत हे भाई ह, मस्त। देखो चम्मच ल फिर डाल